बातमी आहे सिंधी भाषिक दिनाची दरवर्षी दहा एप्रिल हा दिवस सिंधी भाषा दिन म्हणून भारतातील संपूर्ण सिंधी समाज अत्यंत उत्साहात साजरा करत असतो एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाची फाळणी झाली त्यावेळी सिंध प्रांत हा आताच्या पाकिस्तान मध्ये गेला आणि तेथे ते अत्याचार लुटमार सुरू झाली त्यावेळी काही श्रीमंत आणि ज्या सिंधी बांधवांना शक्य झाले ते भारतात निघून आले आणि त्यावेळीच्या केंद्र सरकारने भारतात विविध ठिकाणी सिंधी समाज बांधवांसाठी छावण्या उभारण्यात आल्या त्यापैकी एक छावणी पिंपरी येथे झाली आणि तेव्हापासून सिंधी समाज बांधव अत्यंत कष्टाने पिंपरीमध्ये मोठा होत गेला आणि आजही मेहनत करत आहे गेली अनेक वर्ष सिंधी बांधव केंद्र सरकारकडे सिंधी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करत होता पण त्यांच्या या मागणीला आताच्या केंद्र सरकारने सिंधी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्यामुळे सिंधी समाज अधिक आनंदी झाला आजचा दिवस सिंधी समाज बांधव अत्यंत उत्साहात जसा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हे राष्ट्रीय सण साजरा केले जातात त्याचप्रमाणे आजचा दिवस घरामध्ये गोड पदार्थ केले जातात अनेक ठिकाणी अन्नदान केले जाते तसेच लहान मुलांना मिठाई त्यांच्या आवडीच्या गोळ्या चॉकलेट देऊन आनंदाने आपल्या कुटुंबासह समाज एकत्र येऊन आजचा दिवस साजरा करतात पिंपरी येथील सिंधी बांधवांनी सुद्धा सकाळी योगा गाणे लावून झुलेलालचा जयघोष करत सिंधी भाषा दिन उत्साहात साजरा केलाय के 1967 में हमारे सब नेताओं ने मिलकर एक बड़ा निर्णय लिया जिसमें हमारी सिंधुत्व को भाषा को मान्यता मिली और संसद में ये चीज को पारित किया गया उस दिन से 1967 से हमारा सिंधुत्व का एक लैंग्वेज को पारित किया गया इसके वजह से हम इसको सिंधुत्व दिवस बनाया जाता है 10 अप्रैल को हमारे पिंपरी चिंचौर शहर में पिंपरी में ही ज़्यादा मन्नाते क्योंकि सिंधी परिवार पिंपरी कैंप में है हम लोग ने यहाँ सुबह दाल पकवान बाटे और आपस में खाए मिलके मिठाइयाँ बाटी लड्डू बाटे चॉकलेट बाटे बच्चों को और सुबह उठ के योगा किया और अभी शाम को हमारा एक बड़ा प्रोग्राम है बालाजी लान में तो चेटी चंद टाइप उसको हम लोग मनाते हैं और काफ़ी अब लगभग हमारा जो बाज़ार रहता है फिफ्टी परसेंट बंद रहता है छुट्टी के लिए क्योंकि हम ये दिन को हम लोग जैसे हमारे को 26 जनवरी 15 अगस्त मनाते उस हिसाब से हम ये दिन मनाते हैं क्योंकि हमको मान्यता जिस दिन मिली थी ना उस दिन से ही हम लोग ये दिन मनाते हैं सिक्सटी से ही हमारे हर शहर में ये दिन मनाते हैं अकोला अमरावती आज मेरे को चार जगह जाना था अमरावती अकोला नागपुर लेकिन मैं बोला नहीं मेरे होम ग्राउंड में मैं रहूंगा तेरह तारीख चौदह तारीख को संत कंवर राम का जन्म है मैं आपको लाभ मरा दिया आऊंगा वो भी तेरह को इधर एक महेश भाई ने प्रोग्राम रखा है उधर हम लोग शाम को देख के फिर चौदह तेरह तारीख को रात को ही मैं मचाई है चार पांच लोग अमरावती के लिए रवाना मैं सिंधी भाइयों को यही बोलूंगी कि, कि हमेशा जिस तरह से अभी आपने अपना योगदान दिया है पिंपरी के लिए हमेशा साथ रह के हिंदू धर्म का रक्षक बन के इन्होंने हम बहनों की रक्षा की है बेटियों की रक्षा करते आ रहे हैं उसी तरह हमेशा जुड़े रहें और आज मैं एक प्राउड फील होकर बताना चाहती हूँ हमारी भारतीय योग संस्था जो पूरे विश्व भर में उनके निशल क्लासेस चलते हैं उनका भी आज स्थापना दिवस है ये 58 ईयर से निःशुल्क सेवा चलती आ रही है हमारे पूना में इसके कम से कम 400 केंद्र चल रहे हैं तो पूरे विश्व में आप सोच सकते हो कितने केंद्र चलते हैं निश्वल सेवा से मैं यही बोलना चाहूंगी अगर हमारी सेहत सही है तो हम सब कुछ कर सकते हैं सेवा कर सकते हैं घर को बच्चों को सबको देख सकते हैं अगर हमारी सेहत सही है हम सेहतमंद है तो सब कार्य अच्छे से हो सकते हैं मैं सबको निवेदन करती हूँ कि हमेशा योगा या जो भी है मतलब करते रहना चाहिए सेहत के लिए वॉक करो योगा करो या जिम करो लेकिन सेहत के लिए पहले सेहत को महत्व दो फिर सब कार्य अच्छे आपके होंगे और सिंधियत के लिए मैं यही प्राउड फील करती हूँ कि एक तो हम हिंदू सनातन ही हैं उस पे सोने पे सुहागा मैं हमेशा खुश होके प्राउड फील होके बोलती हूँ कि हम सिंधी हैं मुझे बहुत गर्व महसूस होता है हमने सिंधी परिवार में जन्म लिया है मैं बार बार भगवान से साईं से यही प्रार्थना करूंगी कि मुझे हर जन्म सिंधी में परिवार में मिले मैं आदित्य आपले जी न्यूज चैनल है आभार मानते सगड़े आमची बगिनी आभार मानतो जुलेलाल इष्ट देवता हमारे देवत्यचा आभार आम्हाला वाचवलं ते जेव्हा हे झालं होतं राजाने आमच्यावर आब जे अन्याय केलं होतं त्याला त्यासाठी प्रकट होऊन आम्हाला वाचवलं आणि आभार आमचे संविधानच्या आमचे मंत्री लोकांच्या जेव्हा आमची सिंधी भाषा याला मान्यता दिली संविधान आठमध्ये शेड्यूल आठमध्ये आम्हाला मान्यता दिली त्यांचा आभार लालकृष्ण आडवाणी साहेब त्यांचा आभार मानतो आमची भाषा गोड भाषा अख्ख्या युनिवर्स गोड भाषा माने जाती त्याचे जे शब्द आहेत लई गोड आहेत आणि काही शब्द असे आम्ही जे बोलू शकते हा ब झालं ब झालं ते शब्द कुणीही बोलू शकत नाही त्यांच्या तो तोंडातून निघतच नाही ते ते पण आमच्या आहे त्यांचा सगळा आवाज तुम्ही भावबंधूचा सगळ्यांचा आधार सिंधी भाषाचा आ